नौशर फेरोज़ स्वी गैस ऑफिस अॻियां मिठियाणी वासियुनि जो सख़्त एहतजाज। स्वी गैस अमले पारां कयल नाजाइज़नि ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई वई। एहतजाजी मुज़ाहिरे जी अॻुवाणी सदर नेशनल प्रेस क्लब मिठियाणी अब्दुल हफ़ीज़ मशहूरी, महबूब मल्हा, कुर्बान अली मशहूरी ऐं ॿिया करे रहिया हुआ। जे मीडिया सां ॻाल्हाईंदे ॿुधायो त जॾहिं खां ही नौशर फेरोज़ ज़ोनल ऑफिसर स्वी गैस आयो आहे, तक़रीबन 3 सालनि खां मिठियाणी वारा परेशान आहिनि। जेके बि मसइला आहिनि हल नथा थियनि। काफ़ी दफ़ा शिकायतूं कयूं आहिनि, पर अलाए छो असांजी ॿुधनि नथा। असां कोर्ट थ्रू बि कंप्लेन कयूं आहिनि, पर को बि दाद फ़रियाद न थियो आहे। नाजाइज़ बिल मोकिलिया था वञनि। ॿियो वरी गैस में इहो प्रेशर बि न आहे त उन गैस मां घर जे मानी बि थिए। ॿिए पासे ऑफिसर ॿुधाईंदे चयो त मिठियाणी एरिया में न्यू जतोई में करोड़ें रुपया बिल रहत आहे, उन करे बि मसइला कुझु पेंडिंग में आहिनि। बाक़ी रही ॻाल्हि प्रेशर जी, त उहा असां लिखत में मूं मथे मोकिली आहे। कुझु ॾींहंनि में रिज़ल्ट मिली वेंदो ऐं मौसम तब्दील थियण करे टाइम चेंज ऐं प्रेशर वधाइण जी तजवीज़ मिली वेंदी त मसइलो हल थी वेंदो। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।